रहे पीबी न्यूज और अब खबरें विस्तार से। सेल इसको कारखाना में बुधवार शाम गैस की चपेट में आने से 2 श्रमिकों की मौत हो गई थी, जबकि कई श्रमिक बीमार पड़ गए थे। गुरुवार मुख्यमंत्री ममता बनर्जी के निर्देश के बाद मंत्री मलय घटक मृत श्रमिकों के परिवार वालों से मिले और उन्हें 2-2 लाख रुपए का चेक दिया। बुधवार शाम बर्नपुर सेल इसको कारखाना में सल्फर गैस की चपेट में आकर 2 श्रमिकों की मौत हो गई थी, जबकि कई श्रमिक बीमार हो गए थे। गुरुवार श्रम मंत्री मलय घटक, डिस्ट्रिक्ट मजिस्ट्रेट विभू गोयल, आसनसोल दुर्गापुर पुलिस कमिश्नर अजय कुमार ठाकुर पीड़ित परिवारों के घर पहुंचकर उन्हें सांत्वना दिए। इसके साथ ही मंत्री मलय घटक ने मारे गए श्रमिकों के परिवार वालों को 2-2 लाख रुपए का चेक दिया। इस दौरान मंत्री ने कहा कि मुख्यमंत्री ममता बनर्जी ने इस खबर को सुनते ही मुझे निर्देश दिया कि मैं हर संभव मदद आप लोगों को मुहैया करा सकूं। मुख्यमंत्री के निर्देश के बाद ही मैं आप लोगों के दुख में खड़े होकर आपकी मदद के लिए आया हूं। मुझसे जितना बन पड़ेगा मैं आप लोगों की सहायता करूंगा और इस पर मुख्यमंत्री भी ध्यान दे रही है, इसलिए कोई भी परेशानी हो तो बेझिझक हमसे संपर्क करिएगा। वैसे आपको बता दें कि बुधवार शाम बर्नपुर के इसको सेल कारखाना में कुछ श्रमिक सल्फर बनाने वाले यंत्र की सफाई कर रहे थे। इसी दौरान ये लोग गैस की चपेट में आ गए और काफी बीमार हो गए। कोकोवेन बैटरी नंबर 11 में ये घटना घटित हुई थी, जिसके बाद श्रमिकों ने प्रदर्शन करना शुरू कर दिया। श्रमिकों का आरोप था कि गैस की चपेट में आने के बाद इसको अधिकारियों ने कोई तत्परता नहीं दिखाई और उन्हें आधे घंटे बाद बाहर निकाला गया, जिसकी वजह से 2 श्रमिकों की मौत हुई है। सरकारी 2 লক্ষ টাকা করে যে অনুদান সেই চেক তুলে দিতে আমরা দুটি পরিবারের সাথেই তাদের কাছে গেছি, তাদের হাতে তুলে দিয়েছি এবং এটাও নির্দেশ দিয়েছেন যে এই পরিবারগুলোর যে কোনো প্রকার সাহায্যের যদি দরকার হয় তাদের পাশে থাকতে এবং তাদের পাশে দাঁড়াতে। আমরা সেই প্রতিশ্রুতিও 2 পরিবারকেই দিয়ে এসেছি এবং মাননীয় মুখ্যমন্ত্রী অনেকবার কালকে তিনি খবর নিয়েছেন এবং আজকেও আমরা যে পৌঁছে দিলাম সেই খবর আমরা তাকে পৌঁছে দেবো। 2টি পরিবারই যে ছেলেগুলি মারা গেছে তারাই রোজগারের ছেলে ছিল। আমাদের যে ইউনিয়ন আইএনটিটিউসি তারাও কালকে ম্যানেজমেন্টের সাথে কথা বলে দেখলাম একটা এগ্রিমেন্ট হয়েছে। সেই এগ্রিমেন্টে এই পরিবারের একজনকে চাকরি দেওয়ার কথা, সেই চাকরি যাতে তাড়াতাড়ি তারা পায় আমরা সেটাও খেয়াল রাখবো এবং তারা ইন্স্যুরেন্স থেকেও কিছু টাকা পাবে, সেই টাকাও যাতে তাড়াতাড়ি পায় সে ব্যাপারেও আমরা নজর রাখবো। এই যে ঘটনা বারবার ঘটছে, এখনো পর্যন্ত যে সমস্ত ওয়ার্কাররা স্পটে ছিল তারাই আমাদেরকে বললো যে সেখানে নাকি মনিটরিং ইয়েটাই ছিল না, সিও ডিটেক্টর। হ্যাঁ, সিও ডিটেক্টর কার্বন ডাইঅক্সাইড ডিটেক্টর একটা ইয়ে পাওয়া যায়, সেটা নাকি সেখানে ছিল না এবং এটা যদি হয়ে থাকে তাহলে তো অনেক অনেক মানুষের প্রাণ চলে যেতে পারত। এবং এই কেন্দ্রীয় সরকারের যে কটা কারখানা আছে, বিশেষ করে দুর্গাপুর স্টিল এবং ইসকো, এখানে প্রতিনিয়তই দেখছি আমরা অ্যাক্সিডেন্ট হচ্ছে এবং মানুষ মারা যাচ্ছে। आसनसोल से संतोष मंडल की रिपोर्ट, पीबी न्यूज। अवैध कोयला कारोबार के खिलाफ कुल्टी पुलिस ने बड़ी कार्रवाई करते हुए 3 वेस्पा स्कूटर और 7 साइकिल को जब्त किया, जिसमें कोयला लदा हुआ था। इसके साथ ही अवैध कारोबार में लिप्त 8 लोगों को भी पुलिस ने हिरासत में लिया है। कुल्टी थाना प्रभारी अशीम मजूमदार आज तड़के छापेमारी कर बोडरा कब्रिस्तान के निकट अवैध कोयला लदे 3 वेस्पा स्कूटर 7 साइकिल बरामद की है। वहीं इस अवैध कारोबार के खिलाफ पुलिस ने 8 व्यक्तियों को हिरासत में लिया है। हिरासत में लिए गए व्यक्तियों के नाम मनु हाड़ी, चरणजीत दीवर, कुंदन मंडल, गणेश गोप, मोहम्मद रमजान खान, मोहम्मद शमशाद आलम, नारू गोप, निमाई रुईदास है। छापेमारी के दौरान बरामद सभी सामानों को कुल्टी थाना लाया गया है। आपको बता दें कि घटनास्थल से 50 प्लास्टिक की खाली बोरियां भी बरामद की गई है। श्री मजूमदार ने बताया कि इलाके में अवैध खदानों से कोयला निकालने की सूचना काफी दिनों से मिल रही थी, जिसके आधार पर ही गुरुवार छापेमारी की गई। छापेमारी होने की वजह से कोयला तस्करों में हड़कंप मचा हुआ है। कुल्टी थाना प्रभारी ने कहा कि अवैध कोयला कारोबार के खिलाफ छापेमारी आगे भी जारी रहेगी। आसनसोल से संतोष मंडल की रिपोर्ट, पीबी न्यूज। बांकुड़ा जिला स्वास्थ्य विभाग और नगर निगम की तरफ से दुआरे वैक्सीन योजना के तहत रामकृष्ण मिशन आश्रम के स्वामी जी सहित 70 सदस्यों को कोरोना महामारी के खिलाफ वैक्सीन की पहली डोज लगाई गई। बांकुड़ा जिला स्वास्थ्य विभाग और बांकुड़ा नगर निगम के स्वास्थ्य कर्मियों की मदद से गुरुवार
रामकृष्ण मिशन आश्रम के सदस्यों को कोरोना की रोकथाम के लिए वैक्सीन की पहली डोज दी गई। बांकुड़ा नगर निगम की प्रशासक अलका सेन मजूमदार ने इसका शुभारंभ किया। गुरुवार रामकृष्ण मिशन आश्रम के स्वामी जी सहित 70 सदस्यों को वैक्सीन की पहली डोज दी गई। आश्रम के सदस्य लोगों की सेवा के लिए निरंतर प्रयासरत रहते हैं। आम लोगों के साथ हमेशा उनका उठना बैठना होता है। इसे ध्यान में रखकर ही वैक्सीन देने की योजना का स्वास्थ्य विभाग जिला प्रशासन की तरफ से कार्य शुरू किया गया। রামকৃষ্ণ মিশন একটা প্রতিষ্ঠা। রামকৃষ্ণ মিশনের যারা স্বামীজি বা মহারাজ যারা রয়েছেন তারা অনেক মানুষের সেবা করে থাকেন, সারাদিন সারা রাত ধরে অনেক মানুষের সেবা করে থাকেন। আজকে জেলার স্বাস্থ্য দপ্তর এবং বাঁকুড়া পৌরসভার যে সমস্ত আমাদের স্বাস্থ্যকর্মীরা রয়েছে তারা এখানে এসছেন। আজকে যারা স্বামীজি বা মহারাজ রয়েছেন বা যারা আরও অনেকে রয়েছেন তাদেরকে প্রথম ভ্যাকসিন দেওয়া হবে। 18 থেকে 44 পর্যন্ত 38 জন রয়েছে এবং 44-এর অ্যাবাভ আজকে 32 জনের মতো রয়েছে। এখানে মোট হচ্ছে 70 জনের ভ্যাকসিন এখানে দেওয়া হবে, কারণ তারা অনেক মানুষের সেবা করে থাকেন বলেই এই উদ্যোগটা স্বাস্থ্য দপ্তর থেকে এবং বাঁকুড়া পৌরসভার উদ্যোগেই আজকে নেওয়া হয়েছে। बांकुड़ा से अनूप राय की रिपोर्ट, पीबी न्यूज। अवैध शराब की बिक्री के खिलाफ जामुड़िया थाना के मंडलपुर भैरवपाड़ा की रहने वाली महिलाओं ने थाने के बाहर जमकर प्रदर्शन किया। महिलाओं की मांग है कि पुलिस जल्द ही अवैध शराब बिक्री पर रोक लगाए, नहीं तो बड़ा आंदोलन किया जाएगा। अवैध रूप से चल रहे शराब और जुआ के विरुद्ध स्थानीय महिलाओं ने थाना घेराव कर एक ज्ञापन सौंपा। जामुड़िया के मंडलपुर भैरवपाड़ा की रहने वाली दर्जनों महिलाओं ने अवैध शराब की बिक्री और जुआ को बंद करने को लेकर जामुड़िया थाने का घेराव किया। महिलाओं का 4 सदस्यीय प्रतिनिधि मंडल थाना प्रभारी से मिलकर अविलंब अवैध शराब की बिक्री को बंद करने का अनुरोध की। स्थानीय लता बावरी ने बताया कि मंडलपुर के भैरवपाड़ा में कई दुकानों और घरों में लोग अवैध शराब की बिक्री कर रहे हैं, जिसकी वजह से आए दिन इस क्षेत्र में शराब पीने वाले लोग उपद्रव करते हैं। उन्होंने कहा कि उनके क्षेत्र में कोई शौचालय नहीं होने की वजह से महिलाएं और लड़कियां खुले में शौच जाने के लिए मजबूर हैं और उसी समय मनचले और शराबी युवक उनके साथ छेड़खानी करते हैं और अपशब्द का इस्तेमाल करते हैं। अगर जल्द ही पुलिस प्रशासन अवैध शराब की बिक्री बंद नहीं कराती है तो वे लोग बड़े आंदोलन पर जाने को मजबूर हो जाएंगी। वहीं प्रदर्शन करने वाली सावित्री बावरी ने कहा कि अवैध शराब की बिक्री के कारण उनके परिवार के युवक प्रभावित हो रहे हैं। शिक्षा व्यवस्था पूरी तरह से चौपट हो गई है। इस मौके पर साधन बावरी, सावित्री बावरी मुख्य रूप से उपस्थित थी। আমাদের ছেলেরা মদ খেয়ে মারামারি অশান্তি বাড়িতে করে, আমাদের বাড়িতে অশান্তি, ভাত টাত করে খেতে দেয় না, এসব মেয়ে ছেলেকে মারধর করে, সব সময় মদ দোকানে পড়ে থাকে। আপনার বাড়ি কোন জায়গা? আমার এখন করে আজকে আপনি কি জন্য এসেছেন এখানে? এই তো মদের ব্যাপারে বলতে এসছি আপনাদেরকে, যে মদ খেয়ে আমাদেরকে অশান্তি করে, ওইগুলো আমরা বলতে এসছি। মদ খেয়ে জুয়া খেলায়, মেয়ে ছেলেরা পায়খানা যায়, চান করতে যায়, ওখানে কত গালাগালি হয় ওদের। সব সময় রাতেও লোক থাকে, করতে বসতে পারে না, সব সময় বাথরুম ফাথরুম নাই, আমরা যাই চানে যাই, রাতেও সেটা লোক মদ খেয়ে গালাগালি করে। এটা কতদিন থেকে চলছে ওখানে? অনেক ধরে চলছে, অনেক দিন থেকে চলছে। আর আমাদের সামনে সামনে মদ দোকান না, আমি আসি নাই, জানা হয়নি, এই প্রথম আসছি আমি। আপনার নাম? আমার নাম লতা বাউরি। जामुड़िया से दिलीप साव की रिपोर्ट, पीबी न्यूज। लॉकडाउन के दौरान श्रमिकों को वेतन दिए जाने की मांग पर श्रमिकों ने सीटू के नेतृत्व में कारखाना के बाहर जमकर प्रदर्शन किया। सीटू की तरफ से पश्चिम बर्धमान जिला सीटू संपादक वंश गोपाल चौधरी ने बंगाल पेपर मिल कारखाना के अधिकारियों को चेतावनी देते हुए कहा कि जब तक श्रमिकों को वेतन नहीं दिया जाएगा यह आंदोलन जारी रहेगा। विगत 20 मई को बंगाल पेपर मिल में 20 शिफ्ट कारखाना अधिकारी ने सस्पेंशन ऑफ वर्क का नोटिस लगा दिया था। कारखाना अधिकारी की तरफ से कहा गया था कि लॉकडाउन के दौरान कच्चे माल नहीं मिल रहे, जिसकी वजह से कुछ दिनों के लिए मिल बंद रखा जाएगा। वहीं दूसरी तरफ सीटू ने दावा किया कि मिल का काम बंद रहने के बावजूद भी मजदूरों को वेतन दिया जाए। गुरुवार सुबह इसी मांग के साथ पेपर मिल श्रमिकों ने सीटू के नेतृत्व में कारखाना के गेट के सामने प्रदर्शन शुरू कर दिया। इस दौरान पश्चिम बर्धमान जिला सीटू के संपादक और पूर्व सांसद वंश गोपाल चौधरी, सह संपादक आजादी प्रसाद, श्रमिक नेता रुनु दत्ता श्रमिकों का नेतृत्व कर रहे थे।
वंश गोपाल चौधरी ने कहा कि लॉकडाउन चलने के दौरान भी श्रमिकों का वेतन देना होगा। इस विषय को लेकर श्रम विभाग को जानकारी दी गई है। उन्होंने कारखाना अधिकारियों को चेतावनी देते हुए कहा कि जब तक श्रमिकों का वेतन नहीं दिया जाएगा तब तक विरोध प्रदर्शन जारी रहेगा। इसके साथ ही उन्होंने कहा कि जल्द ही कारखाना अधिकारियों को उत्पादन पर ध्यान देना होगा ताकि श्रमिक अपने परिवार का पेट पाल सके। वंश गोपाल चौधरी ने आगे कहा कि आगामी 10 तारीख को सभी श्रमिकों को 7,500 रुपए मासिक भत्ता और कोरोना महामारी के खिलाफ दिए जाने वाले वैक्सीन लगवाने होंगे, नहीं तो देश भर में श्रमिकों पर अत्याचार के खिलाफ सीटू का प्रदर्शन जारी होगा। हालांकि अभी तक बंगाल पेपर मिल के अधिकारियों ने इसकी जानकारी नहीं दी है कि कारखाना कब से चालू होगा। বেঙ্গল পেপার মিলের শ্রমিকদের বেতনের দাবিতে আমরা লেবার সেক্রেটারিকে চিঠি দিয়েছিলাম। 19 তারিখ থেকে এখানে ওরা সাসপেনশন অফ ওয়ার্ক করেছে, শ্রমিকরা বেতন পাবে না এই আশঙ্কাতে আমরা জানিয়েছিলাম এবং গতকাল শ্রম দপ্তর ম্যানেজমেন্টের সঙ্গে আলোচনা করেছে এবং ওরা বলেছে যে বেতন ইত্যাদির ব্যাপারে আমরা চেষ্টা করব এবং সেটা আগামী 3-4 দিনের মধ্যে বেতন যাতে তারা পেতে পারে সেই ব্যবস্থা তারা করবে বলে শ্রম দপ্তরকে জানিয়েছে। আমাদের এই দাবিটা গ্রহণ হোক আর বেতন হোক শ্রমিকদের, এইটাই ছিল আমাদের মূল কথা। আর কারখানা চালু হোক, কারখানায় হচ্ছে কাঁচা মাল যাতে আসার ব্যবস্থা হয়, কারখানা যাতে চালু থাকে, এখানকার অনেক মানুষ তা নাহলে তারা দুরবস্থায় পড়বে, এই বিষয়টাই শ্রম দপ্তরের সঙ্গে আলোচনা হয়েছে। रानीगंज से सम्राट दास की रिपोर्ट, पीवी न्यूज। रानीगंज के मंगलपुर गांव में स्थित रूरल मेडिकल प्रैक्टिशनर एसोसिएशन की तरफ से 200 लोगों में मास्क सैनिटाइजर बांटे गए। गुरुवार इस कार्यक्रम में रानीगंज विधायक तापस बनर्जी भी मुख्य अतिथि के तौर पर मौजूद रहे। मंगलपुर गांव में रूरल मेडिकल प्रैक्टिशनर एसोसिएशन की तरफ से इस कोरोना काल में गरीबों का प्राथमिक उपचार किया जा रहा है। गुरुवार आरएमपी चिकित्सक विकास रावत के नेतृत्व में करीबन 200 लोगों को मास्क और सैनिटाइजर बांटे गए। इसके साथ ही जो महामारी देश में फैल रही है इसकी चपेट में लोग न आए, इसे लेकर लोगों को जागरूक करने का काम भी किया गया। इस समाज सेवा के कार्य में रानीगंज के विधायक तापस बनर्जी भी मुख्य अतिथि के रूप में मौजूद रहे। तापस बनर्जी ने भी अपने हाथों से कई लोगों को मास्क और सैनिटाइजर बांटा। विधायक तापस बनर्जी ने इस मौके पर कहा कि कोरोना महामारी के दौर में आरएमपी चिकित्सक जो सेवा लोगों के लिए कर रहे हैं वो काबिले तारीफ है। देश की ऐसी भी अर्थव्यवस्था काफी बिगड़ गई है, महामारी ने लोगों की कमर तोड़ दी है और ऐसे हालात में महंगे अस्पताल में इलाज कराना संभव नहीं हो पा रहा है। रानीगंज का रूरल मेडिकल प्रैक्टिशनर एसोसिएशन ही एकमात्र सहारा बना हुआ है। आरएमपी चिकित्सक सिर्फ इलाज ही नहीं बल्कि समाज सेवा का काम भी कर रहे हैं। आरएमपी चिकित्सक विकास रावत ने कहा कि कोरोना संक्रमण जिस तरह से फैल रहा है उसे देखते हुए ही आरएमपी दफ्तर में रानीगंज के विधायक तापस बनर्जी के हाथों मास्क और सैनिटाइजर लोगों में बांटा गया है। हालांकि ये कोई पहली बार नहीं है, इससे पहले भी लोगों की सेवा के लिए हमने ऐसे कार्य किए हैं। उन्होंने आगे कहा कि आरएमपी अपने पास आने वाले हर रोगी का इलाज करती है, फिर चाहे उनके पास पैसे हो या ना हो। इस मौके पर विश्वजीत चांद, मनोज यादव, सुबीर सरकार, गुलाम सागित मुख्य रूप से उपस्थित थे। चेयरमैन सुबीर रंजन सरकार, सेक्रेटरी रजनी सादिक, हम लोग का स्कूल इंचार्ज हमारे संगठन चेयरमैन आप बताते नहीं है हमारी प्रकार से
রেজিস্টার্ড মেডিকেল প্র্যাকটিশনার আছেন, যারা শর্ট ফর্মে আমরা আরএমপি বলি, তারা নিজেরা বলেছিলেন যে একবার আপনাদের এদের একটা অফিসে আসার জন্য, যেখানে তারা স্থানীয় মানুষদের মধ্যে আমাদের মাস্ক আর স্যানিটাইজার তারা ডিস্ট্রিবিউট করবে। যাই এই এলাকাটা প্রত্যন্ত এলাকা, পিছিয়ে পড়া এলাকা, প্রচুর গরিব মানুষ এখানে বাস করে, সর্বদা তাদের মধ্যে সচেতনতা বৃদ্ধি করার জন্য। এবং আমাকে এখানে ডেকেছিলাম তারা নিজেদের মধ্যে আলাপচারিতা হলো সম্বোধন। আর আরএমপিকে আমরা যেভাবেই দেখি না কেন, এরা কিন্তু ভারতবর্ষের আমাদের রাজ্যে প্রচুর গ্রামীণ মানুষকে স্বাস্থ্য পরিষেবা দেয়। যারা জীবনে হাসপাতাল দেখেনি, যারা জীবনে বড় বড় ডাক্তারের চেম্বার দেখেনি, যারা মাল্টি স্পেশালিটি হসপিটাল চেনে না, খায় না আমাকে, তাদের কিন্তু এই আরএমপিরাই বাঁচিয়ে রেখেছে। আমরা দেখি তাদের যেগুলো ইমিউনিটি পাওয়ারটা বেশি, এই সামান্য ওষুধে তাদের কাজ হয়ে যায়। এরকম প্রত্যন্ত অঞ্চলে প্রচুর আরএমপি ডাক্তার ছড়িয়ে আছে। আমি মনে করি এদের ডাক্তারি করার চাইতে এদের সমাজসেবাটা কিন্তু অনেক বেশি তারা করে থাকে। অত্যন্ত স্বল্প মূল্যে তারা কিন্তু মানুষের একটা চিকিৎসা পরিষেবা কিন্তু দিয়ে থাকে। তাদের প্রতি আমাদের অবিচল শ্রদ্ধা আছে, ভালোবাসা আছে, শুভেচ্ছা আছে। তারা এই অতিমারির সময় তারা কাজ করছেন। কোনো চেম্বার খোলা আছে কিনা, কিছু চেম্বার খোলা থাকে, সবাই চেম্বার বন্ধ থাকে, এদের চেম্বার খোলা থাকে, এরা প্রতিনিয়ত মানুষের সেবা করে থাকে। এবং এদিকে আমি আমার তরফ থেকে শুভেচ্ছা শ্রদ্ধা। जो हमारे एरिया के विधायक तापस दा, उनको आज स्वागत किया गया आरएमपी रानीगंज की तरफ से, और यहाँ पर 95 मास्क और सैनिटाइजर का वितरण किया गया आरएमपी की तरफ से। तो कितने लोग को वितरण किया गया? करीब 200 गरीब परिवार को वितरण किया और 100 आरएमपी को वितरण किया गया। आपका नाम और परिचय? मेरा परिचय जिला एडवाइजर आरएमपी। रानीगंज से सम्राट दास की रिपोर्ट, पीबी न्यूज। सोशल मीडिया पर वायरल हो रही एक पोस्ट को लेकर बाराबनी विधायक विधान उपाध्याय ने भूख से लड़ रहे 70 वर्षीय बुजुर्ग रामलाल किस्कू के हाथों राशन सामग्री पहुंचाई। राशन मिलते ही बुजुर्ग रामलाल किस्कू ने विधान उपाध्याय को कपकपाते हाथों से आशीर्वाद दिया। सलानपुर ब्लॉक के देदुआ ग्राम पंचायत अंतर्गत बांसकटिया गांव के धोमगुड़ी पाड़ा निवासी 70 वर्षीय आदिवासी बुजुर्ग रामलाल किस्कू उर्फ हीरो होंडा की सहायता के लिए बाराबनी विधायक विधान उपाध्याय ने हाथ बढ़ाया है। आपको बता दें कि फेसबुक के वायरल पोस्ट को देखने के बाद उन्होंने तत्काल सहायता पहुंचाई। आसपास के क्षेत्रों से मांगकर अपने घर का चूल्हा जलाने वाले बुजुर्ग रामलाल लॉकडाउन के बाद से ही अपने घर पर असहाय बैठकर भूख से लड़ रहे थे। उनकी इस असहनीय अवस्था को देखकर लेफ्ट बैंक निवासी बिरजू मंडल युवक ने पहले खुद उनकी सहायता की और बाद में अपने फेसबुक अकाउंट से फेसबुक लाइव वीडियो के माध्यम से गरीब रामलाल की पूरी व्यथा उड़ेल कर रख दी। इस वीडियो में भूखमरी के दर्द को बयां करते हुए दिखाया गया है। बताया जा रहा है कि युवक के बनाए हुए फेसबुक लाइव वीडियो वायरल हो गए, जिस पर बाराबनी विधायक विधान उपाध्याय की नजर पड़ते ही उन्होंने तत्काल सलानपुर ब्लॉक तृणमूल महासचिव भोला सिंह को रामलाल की हर संभव सहायता करने का निर्देश दिया। इधर भोला सिंह ने आदेश का पालन करते हुए गुरुवार को विधायक प्रतिनिधि के रूप में तृणमूल कांग्रेस कार्यकर्ता बिमल गोराई, जयदेव गोराई, सुशांतो हेम्ब्रम और अमर मंडल के साथ चावल, दाल, तेल, नमक, सोयाबीन और अन्य खाद्य सामग्री लेकर आदिवासी बुजुर्ग रामलाल के घर पहुंचे। घर की आंगन में पेड़ के नीचे बैठकर रामलाल, उनकी बहू और बेटी शायद किसी मददगार की राह ही ताक रहे थे। राशन से भरा बैग देखकर प्रसन्न मुद्रा में परिजनों ने पूछा कि किसने भेजा है। उत्तर में तृणमूल कांग्रेस कार्यकर्ताओं ने बताया कि बाराबनी विधायक विधान उपाध्याय ने। रामलाल ने कपकपाते स्वर में विधायक को आशीर्वाद दिया। मौके पर उपस्थित विधायक प्रतिनिधि बिमल गोराई ने कहा कि पिछले साल कोविड-19 महामारी में आम लोगों की सेवा में तत्पर विधायक खुद कोविड संक्रमित हो गए थे। बावजूद इसके उन्होंने क्षेत्र में सेवा के कार्य को चालू रखा। ये विधायक का बड़प्पन है कि उनकी नज़र छोटी से छोटी समस्या पर भी दिखाई रहती है। फेसबुक के एक वायरल वीडियो को देखकर बाराबनी विधायक ने बुजुर्ग रामलाल और उनके परिवार के लिए सहायता भेजी है। आगामी दिनों विधायक के निर्देश अनुसार समय समय पर परिवार की जानकारी लेने को भी कहा गया है। मामले को लेकर सलानपुर ब्लॉक तृणमूल महासचिव भोला सिंह ने कहा कि विधायक विधान उपाध्याय के विधानसभा क्षेत्र में कोई भी भूखा रहे ये हो नहीं सकता। क्षेत्र में हर जानकारी मिले ये संभव नहीं। बिरजू मंडल नाम के युवक ने भी अपने हिस्से का फर्ज निभाकर सबसे पहले उन्होंने ही बुजुर्ग रामलाल की सहायता की है। आम जनता भी सक्रियता से कोविड-19 महामारी में एक दूसरे की सहायता को आगे आए, जिससे कोरोना महामारी भी एकजुटता से हार जाए। वहीं इस संदर्भ में बुजुर्ग रामलाल किस्कू ने कहा कि हम बहुत कठिन समस्या से गुजर रहे हैं।
मेरा शरीर उस लायक नहीं कि कोई कार्य कर सके, इसलिए भीख मांगकर अपना पेट भरने को हम मजबूर हैं। लेकिन महामारी और लॉकडाउन के वजह से कहीं बाहर जाना और भीख मांगना भी मुश्किल हो रहा है। आज तृणमूल कांग्रेस और बाराबनी विधायक के दी गई सहायता के लिए मैं उनका आभारी हूँ। কত অসুবিধায় উনি ছিলেন? তিনি অসুবিধার আনন্দ থাকে না, অনেক অসুবিধাতে ছিল, খেতে পাচ্ছিল না নাকি? খাবার পাবেন আমি অনেক কষ্ট করে দিন পার করছি। এখন কি হয়েছে? এখন আজকে কারা এসেছে? কি হয়েছে? তিন কয়দিকে কেন লেমে মাননীয় বিধান দেয় কুল কাকুয়া আর নুকু পার্টি বিধান সব সদস্য কো হ্যাঁ কেনা হ্যাঁ তিনি বলতে চাইছেন যে আজকে আমি খুব আনন্দিত, যেহেতু আমার খাবার ছিল না, খাবার পৌঁছে দিয়েছে, অথচ মাননীয় বিধানদার মানুষ সব এসছে এখানে, হ্যাঁ আমাকে হেল্প করছে। তার মধ্যে এই বলতে চাইছে যে আবার যদি তোমার কোনো অসুবিধা হয় তাহলে আমাদেরকে জানাবে, সেটা বলছে নিশ্চয়ই জানাবো। হ্যাঁ আমি অনেক এখন আনন্দিত আছি, সেটাই বলতে চাইছি। কি নাম এনার? চিরিতাম মিতুম রবি রামলাল কিসকু। হিরো হন্ডা বলে কিছু? হ্যাঁ প্লাস র্যাকেট হিরো হন্ডা, মানে ডাকের নাম হিরো হন্ডা। হিরো হন্ডা। কোথায় বাড়ি এনার? ইনির বাড়ি এখন এইখানে আপাতত। কি জায়গাটার নাম? বাসকেটিয়া। আমরা সব সময় একে দেখাশোনা যা করি, বেশিরভাগ আমি পাশে থাকি আর আমার নিয়ে খুব আনন্দ থাকে। ऐसा हुआ, आपको कैसा लग रहा है? हमको बहुत आनंदित हुआ, हमें गर्व लग रहा है कि हमारे एमएलए साहब हर गरीब लोगों पर ध्यान दिए हुए हैं कि कोई भी भूख से किसी का आर्थिक स्थिति खराब ना हो, और जो भी इस स्थिति में है उनको तुरंत हमारे सहकर्मी द्वारा सहायता मिले। ये जो लाइव आप किए थे, फेसबुक में डाले थे, वायरल जो किए थे, ये कब किए थे? हमें ठीक से याद नहीं है, 5-6 दिन पहले किए थे। हाँ हमारा ही पोस्ट किया हुआ है, और हमारे पोस्ट को देखते हुए उनको भोला सिंह के जरिए, पूरा टीएमसी पार्टी के जरिए उनको सहायता भी मिला। हमें यह देखकर बहुत खुशी हुई, और आशा है कि ওই 10:30 নাগাদে এই খবরটা পাই যে আমাদের মাস্কিটা সিদাবাড়ি বুথ, ধরুন আমাদের এই ধমগুড়ি বসতি, ওই হিরো হন্ডা ডাকনাম, ভালো নাম কি বললে জানো? রামলাল কিসকো। ঠিক আছে, যে খুবই অসুবিধার মধ্যে আছে, যার খাদ্যর অভাবে মানে এই বাড়ি ওই বাড়ি এর দুয়ারে দুয়ারে খাবারের জন্য দিয়েছি। হঠাৎ আমরা মানে আমাদের পার্টি অফিস থেকে ভোলাদার কাছে ইনফর্ম আসে, কোনো কারণে সাথে সাথে বিধানদা ভোলাদা বা আমাদের তৃণমূলের যত আমরা কর্মীরা আছি, যখনই যেই মুহূর্তে আমাদের কাছ থেকে অপর নেতৃত্ব থেকে আদেশ আসে বা আমাদের কাছেও ইনফর্ম আসে, সেই মুহূর্তে আমরা কিন্তু মানুষের ওই যে অসুবিধার ব্যাপারে যেটুকু জানতে পেরেছিলাম, তার বাড়িতে চাল আলু মানে মোটামুটি দৈনন্দিন যেটা খাবার, এটা আমাদের গরিব মানুষ আমরা সাধারণত যেরকম খাই সেই সকলে। आसनसोल से संतोष मंडल की रिपोर्ट, पीबी न्यूज। और यहाँ हम रुकेंगे एक छोटे से ब्रेक के लिए। রান্নাঘরের আমি রানী, আসল গুঁড়ো মশলাটা জানি, স্বাদে সুস্বাদু অল্প একটুতেই রান্নায় জাদু, সুগন্ধ সুরুচির বাহারে मनपसंद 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 आहारे मनपसंद গোটা ও গুঁড়ো মশলা ঠিক মনে অ্যাগ্রো ফ্রেশ স্বাদের পাশাপাশি আপনার স্বাস্থ্যের পুষ্টিগুণে সমৃদ্ধ। অ্যাগ্রো ফ্রেশ আটা, ময়দা, সুজি, বেসন, ছাতু ও ডালিয়া। অ্যাগ্রো ফ্রেশ प्योर फ्रेश एंड नेचुरल। आपके बेहतर स्वास्थ्य के लिए ग्लोबल डायग्नोस्टिक एंड हेल्थ केयर, इंस्पायरिंग बेटर हेल्थ। ग्लोबल लाया है आपके स्वास्थ्य चेकअप पैकेज, जहां उचित मूल्य में आपके पूरे शरीर की जांच की जाएगी। हमारे यहाँ ग्लोबल जनरल हेल्थ चेकअप मात्र 2,799 रुपए में, ग्लोबल कार्डियक हेल्थ चेकअप मात्र 3,799 रुपए में, ग्लोबल फुल बॉडी चेकअप मात्र 3,899 रुपए में, ग्लोबल वेल वुमेन चेकअप मात्र 1,999 रुपए में। वी प्रोवाइड सुपर स्पेशलिटी क्लिनिक, सिटी स्कैन, 16 स्लाइस, डिजिटल एक्सरे, कलर डॉपलर इको, यूएसजी, मैमोग्राफी, ईसीजी, टीएमटी, हॉल्टर मॉनिटरिंग,
ECG, NCV, pathologic microbiology, histopathology, PFT, uroflowmetry, health checkup packages, pharmacy. Our address: Global Diagnostics and Healthcare, inspiring better health. 101 by NSB Road, Post Siarsol, Raniganj, 713358, District Bardhaman. Phone number 0341244580, 24458181, 24458182. Our email address: globalhealthrng@gmail.com. Our website: www.globaldiagnostics.net.in. यहाँ स्थित दवा दुकान में सभी दवाइयों पर 10% की विशेष छूट। परेशान हैं अपनी रोजमर्रा की बिजी शेड्यूल से? सोच रहे हैं कि कहां से खरीदें अपनी घरेलू चीजें, स्टेशनरी, कपड़े, मेकअप का सामान जैसी इत्यादि चीजें? परेशान मत होइए, इजी बाजार लाया है एक ही छत के नीचे सभी चीजें। तो सोचना क्या है, यहाँ पर सभी चीजों पर उचित मूल्य उपलब्ध है एवं सभी चीजों का भरपूर स्टॉक, जिसे आप आसानी से खरीद सकते हैं। इतना ही नहीं, इजी बाजार में होम डिलीवरी की भी सुविधा उपलब्ध है। तो फिर देर किस बात की? हमारा पता है NSB रोड, ऑपोजिट अंजना सिनेमा हॉल। हमारा फोन नंबर है 9775766400। পুজো আসছে খুশির লহর, তা কি পরবেন নিয়ে মাথায় চিন্তার ভাঁজ। আর চিন্তা নয়, কৈলাঞ্চলের সুপ্রসিদ্ধ লীলাবতী। এখানে আপনি পাবেন কাপড়ের বিভিন্ন কালেকশন, মহিলাদের জন্য আকর্ষণীয় শাড়ি, চুড়িদার, কুর্তি, লেগিংস, টপ, জেগিংস, বাচ্চাদের জন্য বিভিন্ন কালেকশন, পুরুষদের জন্য প্যান্ট, শার্ট, জিন্স, টি শার্ট। তো আজই আসুন লীলাবতী, NSB রোড, রানীগঞ্জ। ब्रेक के बाद आप सभी दर्शकों का स्वागत है। मैं हूं प्रियंका और आप देख रहे हैं PV न्यूज। अब जाएंगे आगे की खबरों की ओर। गुरुवार सुबह दुर्गापुर के विद्यासागर पल्ली स्थित ABC ब्लॉक के बुद्धा मंदिर प्रांगण में 20 नंबर वार्ड तृणमूल कांग्रेस के पार्षद तथा 2 नंबर बोरो चेयरमैन रमा प्रसाद हलदार के उद्योग से समस्त कोरोना संक्रमितों के घर में जाकर फल एवं खाद्य सामग्री वितरित की गई। খুব ভালো, খুব ভালো। আছে তার প্রথম কর্মসূচি হচ্ছে 125 এবং 126 নম্বর বুথে বিদ্যাসাগরপল্লী ABC ব্লক। এই অঞ্চলে যে সমস্ত মানুষ করোনার দ্বারা প্রভাবিত হয়েছেন বা করোনা আক্রান্ত হয়েছেন, অনেকে সুস্থ হয়ে বাড়ি ফিরেছেন, অনেকে এখনও চিকিৎসারত, সেই সমস্ত পরিবারগুলো পাশে আমরা দাঁড়াবার চেষ্টা করেছি। তাদের পরিবারের হাতে আমরা ফল মূল খাদ্য সামগ্রী তুলে দিলাম এবং এখানে আমাদের এই অঞ্চলের যে সমস্ত তৃণমূল কংগ্রেসের কর্মীরা রয়েছে, ভাইরা রয়েছে এবং আমার ওয়ার্ড সভাপতি রয়েছে, বুথ সভাপতি রয়েছে,
তাদের প্রত্যেককে ধন্যবাদ জানাচ্ছি এরকম একটা সুন্দর উদ্যোগ নিয়ে মানুষের পাশে দাঁড়ানোর জন্য। এবং আগামী দিনে করোনা অতিমারির সমতে এলাকায় যদি কোনো রকম কোনো মানুষের সমস্যা হয়, আমরা এই বার্তাটাই দিতে চাইছি তারা যেন সরাসরি আমাদের সাথে যোগাযোগ করেন। আমরা তাদের পাশে দাঁড়াবো সর্বদাই এবং তাদের সাহায্য করব। এরপরে কি অনুষ্ঠান? এরপরে আমাদের আছে শ্রীনগর পল্লী সমিতি অফিস থেকে 200 মানুষের হাতে খাদ্য সামগ্রী তুলে দেওয়া হবে। এলাকার দুস্থ যে সমস্ত মানুষরা কর্মহীন হয়ে পড়েছে সেই সমস্ত মানুষের পাশে দাঁড়ানোর জন্য। তারপরে আমাদের 54 ফুট সংলগ্ন এলাকায় শ্রীনগর পল্লী, ওখানে আমরা একটা মা কিচেনের উদ্বোধন করছি। সেই মা কিচেন থেকে প্রতিদিন 200 ব্যক্তির হাত মুখে অন্ন তুলে দেওয়া হবে এবং আমরা ওখান থেকে মা কিচেনের কাজ আজ থেকে শুরু করব। दुर्गापुर से न्याय दास की रिपोर्ट, पीबी न्यूज। 29 नंबर वार्ड सागर भांगा के तेतुलतला रोड संलग्न शिशुतला स्पोर्टिंग एंड कल्चरल यूनिट की ओर से यास चक्रवात से प्रभावित पूर्व मेदिनीपुर के माझिलापुर ग्राम पंचायत के अंतर्गत बाबूराज जलपाई ग्राम में महिलाओं में साड़ी, बच्चों के लिए वस्त्र, खाने की सामग्री तथा दवाइयां एवं तिरपाल आदि जरूरी चीजें वितरित की गयी। एक बार कर दे एक दिन सारा के दिन আমি তো ইউনিটে মনে হয় হাত ধরো না ধরো দিদি হাত ধরো তোমরা যে নেই এখানে থাকাতে যাবে এ সুমন পারবি না রে ভাই চুড়িদার অনেকগুলো হয়ে গেছে এত চুড়িদার লাগবে এটা মিনিমাম আমি তিনটে পরে আছি অনেকগুলো আছে দেখো এক বস্তা দু বস্তা তিন ত্রাণ সামগ্রী যে নিয়ে যাওয়া হচ্ছে পশ্চিম মেদিনীপুরে যে দুর্যোগের জন্য যারা ভেসে গেছে তাদের জন্য, তা সেখানে শিশুতলা এখানে একটা ভালো উদ্যোগ, সেই উদ্যোগে আপনারাও সহযোগিতা করছেন, কি মনে করে করছেন? আমরা টিভিতে তো দেখলাম আমফানের পরে এত বড় দুর্যোগ, তো আমরা হয়তো আগে কোনো দিনও যেতে পারিনি, কিন্তু আমাদের এবার মনে হয়েছে যে আমাদের যতটুকুনি সামর্থ্য হয়তো সবাইকে আমরা ফুলফিল করতে পারবো না, কিন্তু কিছু মানুষকে হয়তো আমরা এগিয়ে দিতে পারবো কিছু জিনিস, যাতে তাদের কিছু একটু অন্তত উপকারে লাগে। হয়তো অনেকটা কিছু করতে পারবো না, অল্প একটু করতে পারবো। তাই আমরা ক্লাবের তরফ থেকে, ক্লাবের ছেলেদের সাথে আমরাও, মেয়েরাও, মানে আমাদের নারী শক্তি গ্রুপ আছে ক্লাবেরই, আমরাও এগিয়ে এসেছি ওদের সাথে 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 পা মেলানোর জন্য, আর কিছু না, যাতে আমরা ওখানে দেখতে পারি এবং যেতেও পারি। আমাদের এটাও একটা অভিজ্ঞতা হবে, আমরা হয়তো এতটা ভালো আছি, ওরা বছরের পর বছর প্রতি বছর একটা ঝড় যায় আর একটা ঝড় আসে, তার মধ্যে ওনারাও তো অনেক ক্ষতিগ্রস্ত হয় সংসার গুছিয়ে ওঠার আগে। এটা একবার গিয়ে দেখে আসি নিজের চোখে। বাড়িতে বাড়িতে গিয়ে কালেকশন করে নিয়ে আসছেন? না, আমরা বাড়িতে বাড়িতে কোনো কিছু কালেকশন করিনি, পুরোটাই আমাদের সময় মানে এফবি মাধ্যমে হয়েছে, যতটুকুনি আমাদের করেছি। আর আমাদের এখানে পুরো কলোনিবাসীরা যারা আছে তারা অন্তত আমাদের ক্লাবকে ভালোবেসে, ক্লাবকে। আপনারা কি করছেন? আজকে প্রথম থেকে বলি, সেটা হচ্ছে আমরা বিগত করোনা সময় থেকে জোরে বলবো, করোনার সময় কাল থেকেই আমরা শিশুতলা ক্লাবের সদস্যরা প্রথম শুরু করি অক্সিজেন সরবরাহ করা দুস্থ মানুষ এবং যারা কোভিড আক্রান্ত মানুষ, সেই সমস্ত মানুষের কাছে সরাসরি গিয়ে অক্সিজেন পৌঁছে দেওয়া এবং সেই সমস্ত মানুষের বিভিন্ন সুবিধা অসুবিধা, সেই সমস্ত মানুষের বাড়ির বাজার, সেই সমস্ত মানুষের বাড়ির ওষুধ এবং রান্না করা খাবারও আমরা কিন্তু ক্লাবের সদস্যরা নিয়মিতভাবে 14 দিন বা 20 দিন ধরে তাদের বাড়িতে পৌঁছে দিয়েছি। এটা দিয়ে আমাদের প্রথম কোভিডের উদ্যোগটা শুরু, এইভাবে 5-6 জন ছেলে মিলে শুরু করি। পরবর্তীকালে হঠাৎ আমরা ঠিক করি যে আমরা যদি এই কাজ করতে করতে এই যে ইয়াস বিধ্বস্ত যে অঞ্চলগুলো হয়ে আছে সেখানে যদি কিছু মানুষের জন্য ত্রাণ জোগাড় করতে পারি, তাহলে সেই আর্ত মানুষগুলোর কাছে আমরা পৌঁছাতে পারবো এবং কিছু সামাজিক দায়বদ্ধতার পরিচয় দিতে পারবো। সেইভাবেই আমাদের পরিকল্পনা। সেই পরিকল্পনা থেকেই আমরা শুরু করি প্রথমে ত্রাণ সংগ্রহ, বিভিন্ন মানুষের কাছে আবেদন এবং বিভিন্ন মানুষ বিভিন্নভাবে সাহায্য করেছেন। কারণ নাম এখানে তো আলাদাভাবে করা যাবে না, কিন্তু প্রত্যেকের সহযোগিতা, প্রত্যেকের সাহায্যে আমরা আজকে এত বড় একটা উদ্যোগ নিয়ে ফেলেছি। আমরা
প্রথম এবার আমরা যাচ্ছি, প্রথম কথা হচ্ছে বগুলাম জলপাই পূর্ব মেদিনীপুর গ্রাম পঞ্চায়েত প্রধানের সাথে আমাদের নিয়মিত যোগাযোগ হয়েছে, কথা হয়েছে। লোকাল প্রশাসন আমাদেরকে যথেষ্ট সাহায্য করেছেন। কোকোবান থানা ওসি উনি ব্যক্তিগতভাবে উদ্যোগ নিয়ে আমাদের সহযোগিতা করেছেন এই জায়গায় পৌঁছাবার জন্য। পঞ্চায়েত প্রধান থেকে কালকে ওইখানে ত্রাণ সামগ্রী দেওয়ার জন্য সমস্ত রকমের ব্যবস্থা করা হয়েছে। दुर्गापुर से निमाय दास की रिपोर्ट, पीबी न्यूज। अंडाल प्रखंड के खांद्रा प्राथमिक स्वास्थ्य केंद्र में दुर्गापुर स्टील थर्मल पावर स्टेशन डीवीसी अंडाल ने योजना के तहत खांद्रा प्राथमिक स्वास्थ्य केंद्र के सेफ होम में कोरोना महामारी के समय में कार्य कर रहे नेशनल कोलफील्ड सिटीजन फोरम के सदस्यों को पीपीई किट, N95 मास्क एवं आदि सामग्री वितरित की। पांडवेश्वर विधानसभा क्षेत्र के विधायक नरेंद्र नाथ चक्रवर्ती ने बहुला ग्राम पंचायत के परासपुर गांव और परासपुर इलाके के हर जरूरतमंदों के बीच N95 मास्क का वितरण किया। इस दौरान नरेंद्र नाथ चक्रवर्ती ने अपने हाथों से कईयों को मास्क पहनाया, चाहे बच्चा हो या बुजुर्ग या फिर दिन मजदूरी करने वाले मजदूर ही क्यों न हो। बिना भेदभाव के ही अपने हाथों से सभी को उन्होंने मास्क पहनाया। इस दौरान उनके साथ बहुला ग्राम पंचायत के प्रधान वीर बहादुरपुर सिंह, हरिपुर ग्राम पंचायत के उप प्रधान गोपीनाथ नाग, प्रसन्न बैनर्जी, उत्तम मिर्धा, दीपू पालकर, प्रदीप पोदार तथा अन्य सदस्यगण मौजूद रहे। विधायक ने कहा कि पूरे विधानसभा में 3 लाख मास्क वितरित किए गए हैं। পরাশকুল গ্রামে আমরা বাড়িতে বাড়িতে সমস্ত পরিবারের মানুষকে মাস্ক বিলি করছি, N95 মাস্ক। এটা আমাদের গোটা বিধানসভা জুড়েই কর্মসূচি। হ্যাঁ, সমস্ত গ্রামে গ্রামে, বুথে বুথে, পাড়ায় পাড়ায়, মহল্লায় মহল্লায় আমরা প্রত্যেকটি মানুষকে তাদের মাস্ক দিয়ে তাদেরকে সুরক্ষার জন্য সুরক্ষা দিতে আমরা বদ্ধপরিকর। এই এখন পড়াশকুল হচ্ছে, একটু পরে ইছাপুরে হবে, তারপর তিলাবনীতে হবে। প্রায় সমস্ত জায়গায় পঞ্চায়েত ওয়াইজ বহুলা গ্রাম পঞ্চায়েতে ইতিমধ্যেই গোটা পঞ্চায়েত হয়ে গেছে, পড়াশকুল বাকি ছিল। তো এখন আমরা পড়াশকুলটা করছি। গোটা বিধানসভা জুড়ে কত মাস্ক বিলি করা হচ্ছে? আমরা আপাতত দেখেছি হিসেব করে 3 লক্ষ মাস্ক আমরা বিধানসভা জুড়ে বিলি করছি। पांडवेश्वर से मंथन पासवान की रिपोर्ट, पीबी न्यूज। अंडाल प्रखंड के खांद्रा प्राथमिक स्वास्थ्य केंद्र में दुर्गापुर स्टील थर्मल पावर स्टेशन डीवीसी अंडाल ने योजना के तहत खांद्रा प्राथमिक स्वास्थ्य केंद्र के सेफ होम में कोरोना महामारी के समय में कार्य कर रहे नेशनल कोलफील्ड सिटीजन फोरम के सदस्यों को पीपीई किट, N95 मास्क एवं आदि सामग्री वितरित की। अंडाल प्रखंड के खांद्रा प्राथमिक स्वास्थ्य केंद्र में दुर्गापुर स्टील थर्मल पावर स्टेशन डीवीसी मंडल ने योजना के तहत खांद्रा प्राथमिक स्वास्थ्य केंद्र के सेफ होम में कोरोना महामारी के समय में कार्य कर रहे नेशनल कोलफील्ड सिटीजन फोरम के सदस्यों को पीपीई किट, N95 मास्क, हैंड्स, ग्लव्स एवं सैनिटाइजर दिए। इस मौके पर उपस्थित दुर्गापुर स्टील थर्मल पावर स्टेशन डीवीसी अंडाल के डीजीएम संजीव श्रीवास्तव ने कहा कि नेशनल कोलफील्ड सिटीजन फोरम कोरोना काल में बेहतर ढंग से लोगों की सेवा कर रही है, जिसकी जितनी प्रशंसा की जाए कम है। इनके कार्यपालनी को देखते हुए आज कोरोना मरीजों को इलाज के दौरान कार्य में आने वाली जरूरत की सामग्री दी गई। आने वाले समय में जरूरतों को देखते हुए भी लोगों की मदद की जाएगी। इस अवसर पर नेशनल कोलफील्ड सिटीजन फोरम के चेयरमैन सुमित बैनर्जी ने कहा कि हमारी संस्था की ओर से निस्वार्थ लोगों की सेवा की जा रही है। वहीं सुमित बैनर्जी ने कहा कि आज जिस प्रकार से दुर्गापुर स्टील थर्मल पावर स्टेशन डीवीसी अंडाल की ओर से मदद आई है, इसके लिए उनका मैं शुक्रगुजार हूं। इस तरह से सहयोग का हाथ मिलते रहने से हमारे संस्था के सदस्यों को लोगों की सेवा करने में बहुत मदद मिलेगी। नेशनल कोलफील्ड सिटीजन फोरम के सदस्य जावेद इस्लाम के हाथों सामग्री प्रदान की गई। जो एनजीओ जो काम कर रही है सेफ होम और यहाँ के सैनिटाइजेशन के लिए, वैक्सीनेशन के लिए, तो इन लोगों का कॉपरेशन हम लोग को हरदम मिलता रहा है। और ये जो सोसाइटी के लिए कर रहे हैं बिना किसी स्वार्थ के लिए,
उनके उपलब्धि के लिए। तो उसमें हम लोगों ने छोटा सा सहयोग दिया है और आने दिनों में भी और हम लोग अपनी तरफ से चेष्टा करेंगे कि और हम मैडम सब बहुत अच्छा कोऑपरेट करते हैं। আজকে তোমাদের দেওয়া হলো ডিবিসির পক্ষ থেকে ডিবিসির পক্ষ থেকে, ঠিক আছে, এই বিষয়ে কিছু বলুন। অ্যাকচুয়ালি ডিবিসি স্যারকে তো শ্রীবাস্তব স্যারকে তো আমি অনেক অনেক ধন্যবাদ জানাবো। প্রথমে শ্রীবাস্তব স্যার এখানে উনি নিজের ভ্যাকসিনেশন নেওয়ার জন্য এসেছিলেন। এখানে আসার পর উনি আমাদের কর্মকাণ্ড দেখলেন, আমাদের কাজ দেখলেন, মানুষের জন্য যে আমরা কাজ করছি, উনি আমাদের কাজ দিয়ে প্রচণ্ড খুশি হলেন। খুশি হওয়ার সঙ্গে সঙ্গে আমাকে উনি বললেন যে তোমরা একটা চিঠি করো আমাদের ডিবিসিকে, আমরা একটু হেল্প করবো। তো সেই চিঠি আমরা করার পর শ্রীবাস্তব স্যার নিজে আজ আমাদের জন্য পিপি কিট যেসব প্রোটেকশন লাগে এখানে কাজ করার জন্য, এখানে মানুষজনকে হেল্প করার জন্য, সেসব সমস্ত প্রোটেকশন আজ উনি আমাদের হাতে করে দিয়ে গেলেন। আপনার পরিচয়? আমি ন্যাশনাল পোলট্রি চিড়িয়ার ফোরামের একদম সাধারণ মেম্বার। नाम जावेद इस्लाम। अंदाज से मंथन पासवान की रिपोर्ट, पीवी न्यूज। आसनसोल सांगठनिक जिला में चुनाव परिणाम के बाद कार्यकर्ताओं पर हमले, उनके घरों में तोड़फोड़, भाजपा कार्यकर्ताओं के रोजगार पर हमले, तृणमूल गुंडों के दबाव पर भाजपा कार्यकर्ताओं को नौकरी से हटाना, भाजपा कार्यकर्ताओं को घर छोड़ने को बाध्य होना आदि विषयों को लेकर जिला संयोजक श्री शिवराम बर्मन के नेतृत्व में लेबर कमिश्नर, जिला शासक एवं पुलिस कमिश्नर को ज्ञापन सौंपा गया। আজকে আমার জায়গায় দাঁড়িয়ে গেছে, যারা বিভিন্ন কলকারখানায় কাজ করতো তাদের সবকে কাজ থেকে বসে দেওয়া হচ্ছে, ধমকে চোখে কাজ চলে যাচ্ছে তাদের। তার জন্য আজকে আমরা সব জায়গায় আমরা ডেট নিয়েছিলাম, টাইম নিয়েছিলাম। লেবার কমিশন থেকে আরম্ভ করে ডিএম এবং সিপি সব জায়গায় 3 জায়গায় আমরা ডেপুটেশন দিলাম, চিঠি দিয়ে এলাম। এই সমস্ত কাজ অতিলম্বে যারা কাজ করতে তাদের কাজে লাগাতে হবে, চালু করতে হবে। আদারওয়াইজ আমরা পরবর্তীকালে যখন আমাদের লকডাউন উঠে যাবে আমরা বৃহত্তর আন্দোলনে যেতে বাধ্য হতে হবে। তাই সেই সব দিন যেন না আসে, আমাদের কোনো বৃহত্তর আন্দোলনে যেতে না হয়, তার জন্য সবাইকে আমরা একটা করে ডেপুটেশন দিয়ে এলাম, চিঠি দিয়ে এলাম। অবিলম্বে আপনারা যে যে লোক কাজ করতো সেসব ছেলের নাম, তাদের কাজের সংস্থানের নাম আমরা সব দিয়ে এসেছি এবং তাদের যদি অবিলম্বে কাজে যোগদান করানো হয় তার চেষ্টা করার জন্য আমরা অনুরোধ করে দিলাম। সিপি সাহেব ছিলেন না, সিপি সাহেব ছিলেন, ডিসিপি সাহেব ছিলেন অংশুমান শাহ, ওনার সঙ্গে কথা হলো, দিয়ে এলাম। তার সঙ্গে সঙ্গে আমরা বলে এলাম টিকাকরণ নিয়ে, ভ্যাকসিনেশন নিয়ে। ভ্যাকসিনেশনে যেভাবে দুর্নীতি হচ্ছে, সমস্ত কাউন্সিলর হাতে চিঠি লিখে দিচ্ছে, যারা সকাল থেকে লাইন লাগিয়ে আছে তারা কিন্তু কেউ ভ্যাকসিনেশন পাচ্ছে না। কাউন্সিলর চিঠি লিখে দিলে সেই চিঠি থেকে তাদের ভ্যাকসিনেশন দেওয়া হচ্ছে। এই ধরনের দুর্নীতি কেন হবে? অন্যায় কেন? একটা লোক সকাল ভোর 4টে থেকে লাইন দিয়ে দাঁড়িয়ে আছে, সে ভ্যাকসিনেশন পাচ্ছে না। তাহলে তৃণমূলের কোনো চিঠি নিয়ে, নেতার কোনো চিঠি নিয়ে গেলে সে ভ্যাকসিনেশন পাচ্ছে। তো এর জন্য আমরা আন্দোলনে যাবো না। আজকেও আমরা সব জায়গায় এসব তথ্য জানিয়ে এলাম, ওনারা বলছে আমরা দেখছি, এ ধরনের সেরকম আমাদের কোনো তথ্য আসেনি। কিছু কিছু ঘটনা আমাদের কাছে এসছে, এটাও বলে এলাম। এদের চাকরির সঙ্গে সঙ্গে ভ্যাকসিনেশন নিয়েও আমরা কথা বলে এলাম। উনি আমাদের আশ্বস্ত করলেন এই ধরনের জিনিস যাতে না হয় সেই চেষ্টা আমরা করব। आसनसोल से संतोष मंडल की रिपोर्ट, पीवी न्यूज। आज की खबरों में फिलहाल इतना ही। देखते रहिए पीवी न्यूज। नमस्कार।